रायगढ़ लोकसभा म होइस सफल पूर्व मतदान। छत्तीसगढ़ म लोकसभा के सांसद चुनाई के बेरा हवय। रायगढ़ लोकसभा के आठों विधानसभा म बिहन्ना ले मतदान केंद्र म मतदाता वोटर मन अपन हितैषी ला लोकसभा में सांसद चुनई अउ सरकार बनई ला लेके रायगढ़ अउ खरसिया विधानसभा गांव गंवई म मतदाता मन पोलिंग बूथ सेक्टर म लाइन के अगोरा करके चुनिंदा भरोसावान सरकार बनाए बर मतदान करत दिखाई पड़िन। मतदाता महिला लोगन मन के आगी कस झुरत गर्मी ले लावा ले होके दोपहरी म घर ले निकल के मतदान ल करिन। मतदान दिवस के दिन मतदान केंद्र तक युवा महिला लोगन मन के दिन भर सरलग आवाजाही रिहिस। शासन के व्यवस्था हर मतदान केंद्र म मतदाता के सेवा म कमी जरूर दिखाई पड़िस। मतदान केंद्र म बढ़ती गर्मी म पानी के पिए के व्यवस्था हर कतको जगह म दरकिनार रिहिस। मतदान केंद्र म बाहर म लोकसभा प्रत्याशी के सेवादार कर्मचारी मन के सरलग आवाजाही होवत रहिस। शहर अउ गंवई म मतदाता मन के जागरूकता हर दिखाई पड़िस, जहां कतनो कामगार मजदूर मन वोट डारे के सरकार चुनई बर अपन रुचि ल दिखाइन। नगर निगम क्षेत्र के छातामुड़ा में ज्योति महंत अपन ससुराल के चौखट रखे के पहली लोकतंत्र के महापर्व म शामिल होके तेल हरदी चुपर के स्थिति म मतदान केंद्र म जाके मतदान ल करिन। महापर्व लोकतंत्र के सरकार चुनई बेरा म मतदान केंद्र म मौजूदा स्थिति म मतदाता वोटर मन सेल्फी जोन केंद्र म अपन-अपन सेल्फी लेवत दिखाई पड़िस। सरकार चुनई के दिन भर व्हाट्सएप, फेसबुक मन में वोट करके मोबाइल म व्यस्तता बने रिहिस, जहां नव युवा, युवती, महिला, पुरुष, बुजुर्ग अउ निशक्त जन वृद्धा मन लोकतंत्र के महापर्व म अपन साझेदारी देके मतदान ला करिन। हमर क्षेत्र के जानकारी पाए बर हमर चैनल ला सब्सक्राइब करा, कमेंट करा, लाइक करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं केशव महंत, ब्यूरो प्रमुख, रायगढ़।